मत हमारी जिंदगी नहीं। दुल्हीन जी बाजी, शॉल ले ले आवता। आवतोनी। पढ़ाई लिखाई बर्तन चौका कपड़ा लत्ता कर करके हमारे सगरों सपना चूर चूर हो गई बा। अंजलि बिटिया। जी बाबूजी। तनी चाय लिया बता। लावतानी। प्रधानमंत्री बाढ़ग्रस्त दौरे पर। द वाह बहू वाह, चाहे तो बहुत निमन बनला। भाभी क्या है? हमारे इतिहास वाला किताब कहाँ बा? इतिहास वाली किताब कहीं भी। थैंक यू भाभी। चलो हमने संगे रोटी बनावे के बा। भाभी तू बना ला ना, अभी हमके लिखे के बा। अरे गुड़िया के स्कूल लेवे के जाए के बा। भैया ले आई हन। अरे उनकरा के फोन आयल रहे, उनकरा के छुट्टी ना मिली, तरह की जाए के पड़ी गुड़िया के स्कूल लेवे। भाभी तू ले आवा ना, आज हमके असाइनमेंट पूरा करे के बा। असाइनमेंट करे के भी। अंजलि छुट्टी तो हो गई, गुड़िया नहीं खिलौकत। अभी ले गुड़िया। हाय अंजलि। अरे वाह, तू एजा का कर रहल बाड़ू? और तोहार कार कहाँ बा? कार? हाँ कार ड्राइवर लेके आ रहे भाई। हम तो एजा इससे घूमे फिरे आयल रहनी। अच्छा, हमके लागल कि तोहार बच्चा इहे स्कूल में पढ़ेला। हमार बिटिया छोट मोट स्कूल में ना पढ़ेली, वो कॉन्वेंट स्कूल में पढ़ेली, बड़का स्कूल में। हाँ। अब ओकरा के ड्राइवर लेवे गइल बा, आवत होई। मम्मी मम्मी मम्मी। अरे बेटा, मम्मी कहले से मना कहले रहनी ना। से सॉरी मॉम। पापा। गुड़िया इला चॉकलेट। अरे पारो का हाल बा? हम तो एकदम हाई फाई बानी। बाकी तोहार इतना बड़ा कार देख के दिल खुश हो गइल बा। इतना बड़ा कार। अंजलि, बड़ा सपना देखल तो बहुत आसान होला, काहे कि उस सपना में ना इंसान कहीं भी जा सकेला। हवाई जहाज में उड़ सकेला, लंदन जा सकेला, दुबई जा सकेला, कोई जगह घूम सकेला। हाँ, और बाकी सच्चाई ई हतार ड्राइवर और ई हतार बड़ी कार। हाँ, ई हतार सच्चाई। कितना झूठ बोलत बाड़ू। हाँ पारो, बड़ा गुरूर में बाड़ू। अपने पति और परिवार के छोड़ के ई जवन झूठा और दिखावटी अमेरी के जिंदगी जी रहल बाड़ू ना, जवनी दिन तोसे ओकर मुंह भंग हुई, भटके राह ना पैबू। हमनी के जिंदगी के आधार धन और दौलत नहीं खे, जन्म जन्म के रिश्ता आई। हमनी के रिश्ता रीत प्रीत विश्वास और त्याग के अटूट धागा से जुड़ल प्यार के बंधन है। ये बंधन टूटे ना
माय फुट। पापा ये का बोलली? तोरे चक्कर में हमार बहुत बेइज्जती हो गई। अरे ई झूठी के बाद का सुने ले तू? वो सही बोलली बिया। काहे ले तू आइजा? मना कैले रहला ना तू? अरे जल्दी छुट्टी हो गई तो आ गेली। जल्दी छुट्टी हो गई तो आ गईली। ये कैसे मजबूरी की ड्यूटी बिया? जे गुलाम नियन साहबन से पूछ-पूछ के काम करे के पड़ेला। मॉम अच्छा भल जी पापा आ गईले। जब ये अच्छा भेली पापा आ गईली। सड़ल स्कूटर से आ गईली। अरे सुना, कहा? बैठ जा, ना तई चांद नियन चेहरा करिया बादर हो जाई।